रिकॉर्डिंग स्टूडियो मेगा बाजार नारायणपुर। मिक्स बाय नगीना सवरिया। बेटी के माटिया कोड़ला तू ना जइहेगी, बेटी के माटिया कोड़ला तू ना जइहेगी। बेटी के माटी कारणवा जनवा चली गेलैगे, बेटी के माटिया कोड़त में जनवा चली गेलैगे। बेटी के केतनो चलैतौ कोई ना जइहेगी, बेटी के माटी कारणवा जनवा चली गेलैगे। बेटी के सुनी के खबरिया गौआ जवारा रोतिन गे, बेटी के आचा के में ऊपरा से धसी गेलैगे। बेटी के आचा के में जानवा निकली गेलैगे। बेटी के प्रतापपुर प्रखंड में पूरा मातम छइलैगे। बेटी के हुमा जंग पंचायतवा में मातम छइलैगे। बेटी के माटी कारणवा जनवा चली गेलैगे। बेटी के बेटी बेटी कही के हम खोजो ही योगी, बेटी के बेटी बेटी कही के हम खोजो ही योगी। बेटी के घर परिवार सभर बहतुन गे, बेटी के घर परिवार सभ खोजहतुन गे। बेटी के गाँवा जवारा सभरुआ तुन गे, बेटी के माटी कारणवा जनवा चली गेलौगे। बेटी के सुनी के खबरिया मेंदर भर्ती गाबोगे, बेटी के सुनी के खबरिया मेंदर भर्ती गाबोगे। बेटी के माटी कारणवा जनवा चली गेलौगे। बेटी के माटी कोड़त में जनवा चली गेलैगे। बेटी के माटी कारणवा जनवा चली गेलैगे। बेटी के माटी कारणवा जनवा चली गेलैगे।